का मेरा टॉपिक है कि मेंटल हेल्थ क्या होती है, वो कौन सी बीमारियां हैं जो मेंटल हेल्थ अच्छी ना होने की वजह से होती हैं, दिमागी बीमारियां, और इस मेंटल हेल्थ को इम्प्रूव करने के लिए हमें कौन से 8 प्रिंसिपल्स हैं जिनको फॉलो करना चाहिए, जिन पे अमल करना चाहिए। तो सबसे पहले आपको बताऊं कि WHO ने जो हेल्थ की डेफिनेशन की है, सेहत की जो डेफिनेशन की है, उसमें वो कहते हैं कि हेल्थ इज़ नॉट मेयरली द एब्सेंस ऑफ डिजीज़, इट इज़ कंप्लीट फिजिकल, मेंटल एंड सोशल वेलबींग। फिजिकल, मेंटल एंड सोशल वेलबींग में मेंटल हेल्थ बहुत इंपॉर्टेंट है, जो कि नेग्लेक्टेड एरिया है। मेंटल हेल्थ से मुराद ये है कि इसकी कंसिक्वेंसेस क्या होते हैं। अगर एक शख्स की जहनी सेहत ख़राब हो, पूरी दुनिया में हर 15 मिनट के बाद एक आदमी सुसाइड कर रहा है। उसकी वजह 90% से ज़्यादा मेंटल डिजीज़ हैं। मेंटल डिजीज़ में डिप्रेशन आ जाता है, एंजाइटी आ जाती है, बाइपोलर डिसऑर्डर आ जाते हैं, शिज़ोफ्रेनिया आ जाता है और बाकी सारी चीज़ें आ जाती हैं। तो अगर हम अपनी जहनी सेहत को अच्छा करना चाहते हैं तो हमें किन 8 असूलों पर अमल करना चाहिए ताकि हम सोसाइटी के लिए और अपनी ज़ात के लिए एक अच्छे इंसान साबित हो सकें। उन 8 प्रिंसिपल्स का मैं जिक्र करूँगी। उसमें सबसे पहला प्रिंसिपल है कि हमारी ग़िज़ा क्या है। ग़िज़ा बहुत इंपॉर्टेंट है। ये एक स्टडी की गई वो लोग जिन्होंने 100 साल से ज़्यादा उम्र पाई उनके ऊपर कि उनकी ग़िज़ा क्या थी। उस रिसर्च के नतीजे में ये साबित हुआ कि वो लोग जो बीन्स खाते हैं उनकी जो एवरेज एज है वो बढ़ जाती है। अब बीन्स किसे कहते हैं? जैसे हमारे यहाँ किडनी बीन का सैलड बनता है, चने हैं, सफ़ेद चने हैं या नट्स हैं, ये बीन्स से रिलेटेड जितनी भी ग़िज़ाएँ हैं ये बेस्ट कंसिडर की जाती हैं ऑल अराउंड द वर्ल्ड, और ये रिसर्च से प्रूवन है। दूसरे नंबर पे वो ख़वातीनो हज़रात जो ज़्यादा सैलड्स खाते हैं, ज़्यादा फ्रेश वेजिटेबल्स खाते हैं एज़ कम्पेयर टू जो है मीट, तो उनकी भी सेहत ज़्यादा अच्छी रहती है। तो सबसे पहले तो ये है कि हम खा क्या रहे हैं। दूसरे नंबर पे ये जो फैक्टर है वो है वर्जिश। वर्जिश आप कहेंगे ये तो फिज़िकल हेल्थ में आता है, जी नहीं। वर्जिश जो है ये देखा गया है कि वो ख़वातीनो हज़रात जो वर्जिश करते हैं उनमें डिप्रेशन की टेंडेंसी कम होती है, उनमें एंजाइटी कम होती है, उनमें क्योंकि वर्जिश करने से हैप्पी जो न्यूरो ट्रांसमीटर्स हैं, केमिकल्स हैं, वो रिलीज़ होते हैं। अब हैप्पी न्यूरो केमिकल्स क्या होते हैं या न्यूरो ट्रांसमीटर क्या होते हैं? उनमें सेरोटोनिन है, एंडोर्फिन्स हैं, डोपामीन है। साइंटिस्ट ये कहते हैं, रिसर्च ये प्रूव करती है कि दिमाग में डोपामीन की और सेरोटोनिन की कमी की वजह से डिप्रेशन होता है। तो जब एक्सरसाइज की जाती है तो ये खुश रखने वाले हार्मोन खुद ब खुद रिलीज़ होते हैं और इंसान जो है डिप्रेशन से बच सकता है। तो वर्जिश एक बहुत मेन किरदार अदा करती है मेंटल हेल्थ में और इसका मेन रोल है। तीसरे नंबर पे जो बात आती है पानी की, हाइड्रेशन। आपका जो दिमाग है वो मोर देन 80% पानी से बना है और पूरी बॉडी इंसान की मोर देन 70% यानी 70% से ज़्यादा पानी से बनी है। अब दिमाग के अंदर एक न्यूरो केमिकल होता है जिसे हम ट्रिप्टोफैन कहते हैं। वो जो है वो इस सेरोटोनिन के लेवल को मेंटेन रखता है और उसको मेंटेन करता है। अब जो पानी है वो बेसिक एक ज़रिया है जो इस ट्रिप्टोफैन को बॉडी से दिमाग में लेके जाता है। तो अगर आप पानी पूरा नहीं पिएंगे, एक दिन में पानी की अपनी मिकदार पूरी नहीं पिएंगे, जो लोग कम पानी पीते हैं, रिसर्च से ये बात साबित हुई है कि उनके अंदर मेंटल क्लैरिटी कम होती है, उनका दिमाग वाजे नहीं होता, वो ज़्यादातर कन्फ्यूजन्स का शिकार रहते हैं। तो पानी पीना और एडिक्वेट अमाउंट में पीना यानी कि 6 से 8 गिलास पानी सारे दिन में पीने ज़रूरी हैं आपकी जहनी सेहत के लिए। तो तीसरा फैक्टर हो गया पानी। अब आते हैं चौथे की तरफ। चौथा फैक्टर है सूरज की रोशनी। अब आप पूछेंगे सूरज की रोशनी कैसे? आप देखें सूरज की रोशनी जो है ये बहुत इंपॉर्टेंट है मेडिकल पॉइंट ऑफ व्यू से। विटामिन डी जो है मेनली हमें सन रे से मिलता है जब सूरज निकल रहा होता है, एक बात। दूसरी बात ये कि सूरज की रोशनी जो है वो ये कहते हैं कि आपके जो ये भी आपके बॉडी के जो डिफरेंट हैप्पी हार्मोन्स हैं उनको रिलीज़ करती है, और जो सूरज की रोशनी है ये आपको क्लैरिटी ऑफ माइंड देती है। और आप ये देखें कि अगर दिन में जो लोग रात को जागते हैं और दिन में सोते हैं और सूरज की रोशनी में बाहर नहीं निकलते, देखा यह गया है कि उनकी मेंटल हेल्थ ख़राब होती है, उनमें जो है उनका जहन परेशान रहता है और एंजाइटी और डिप्रेशन का शिकार ज़्यादा रहते हैं। 5वें नंबर पे आती है हवा। हवा का क्या किरदार है? कुछ अर्सा पहले अमेरिका के एक हॉस्पिटल में बहुत से लोगों को फ्लू लग गया और उनमें डेथ रेट बढ़ने लग गया। उन्होंने ये रिसर्च की कि बाहर जो लोग हैं उनमें डेथ रेट कम है और जो अंदर सर्दी का इलाका था, उन खिड़कियां और दरवाजे बंद थे तो उनमें डेथ रेट ज़्यादा है। जब उन्होंने खिड़कियां खोली, हवा को अंदर आने दिया तो डेथ रेट कम हो गया। इससे ये साबित हुआ कि हवा इंसान की बेसिक नीड है।
اس لیے یہ بہت ضروری ہے کہ ہوا میں نکلا جائے. یہ آپ کو آکسیجن دیتی ہے. آکسیجن جو ہے وہ آپ کے جو خون کے خلیے ان کو دماغ تک لے کے جاتی ہے اور مینٹل ہیلتھ میں امپورٹنٹ کردار ادا کرتی ہے. آکسیجن کو جسم کے اندر لے کے جانے کے لیے اوپن ایئر میں رہنا ضروری ہے. جو لوگ، یہ ریسرچ سے پروون ہے، تنگ اور تاریک جگہوں میں اور تنگ جگہوں میں جو لوگ رہتے ہیں وہ زیادہ تر مینٹل پرابلمس کا شکار ہوتے ہیں، ذہنی امراض کا شکار ہوتے ہیں. اب بات آتی ہے چھٹے نمبر پہ کہ ایک ورڈ ہے ٹیمپرنس. ٹیمپرنس ایک انگلش کا ورڈ ہے جس کی مجھے ٹرانسلیشن نہیں سمجھ آ سکی، لیکن اس کا مطلب یہ ہوتا ہے کہ بیلنس آپ کی زندگی میں کتنا ہے. آپ کی بیلنس صرف زندگی میں نہیں، آپ کی عادات میں کتنا ہے. ریسرچ سے یہ دیکھا گیا کہ وہ لوگ جن کی عادات اچھی نہیں ہیں، جو الکوہل پیتے ہیں، یعنی کہ جو شراب پیتے ہیں، ڈرنک کرتے ہیں یا اسموکنگ کرتے ہیں، مور دین 80% انہی کے ریلیشن شپ خراب ہوتے ہیں، کیونکہ ان کی ذہنی صحت اتنی خراب ہو چکی ہوتی ہے کہ وہ ڈیسیژن نہیں لے سکتے. ان کی کوگنیٹیو ایبلٹی اتنی اچھی نہیں ہوتی، ان کا جو ہے اتنا اسٹرانگ نہیں ہوتی ول پاور. تو ان میں جو ہے نا جھگڑا کرنے کی صلاحیت بڑھ جاتی ہے اس کیفینیٹڈ ڈرنکس لینے کی وجہ سے، الکوہل لینے کی وجہ سے. تو ان لوگوں میں ریلیشن شپ پرابلم، ہیلتھ پرابلم، خاص طور پہ مینٹل ہیلتھ پرابلم بہت بڑھ جاتے ہیں. یہ تھی اس چیز کی بات. پھر بات آتی ہے جو 7واں نمبر ہے، وہ مین بات آتی ہے ریسٹ کی. لوگوں کو یہ لگتا ہے کہ شاید ہم ساری رات کو جاگ لیں گے تو ہم زیادہ ایکسٹرا کام کر لیں گے، اور اگر ہم سو جائیں گے تو شاید ہمارا کام رہ جائے گا. ایسا نہیں ہے. ہیومن باڈی کو اللہ تعالیٰ نے اس طرح بنایا ہے کہ اس کو 6 سے 8 گھنٹے ریسٹ کی ضرورت ہوتی ہے، اور وہ رات کی نیند ہی وہ ریسٹ پوری کر سکتی ہے. تو جو لوگ ریسٹ نہیں کرتے، اپنے جسم کو اور ذہن کو ریسٹ نہیں دیتے، ذہن کا ریسٹ ہوتا ہے سونے سے. دماغ کے خلیے ریجنریٹ ہوتے ہیں، ان کی صحت واپس آتی ہے سونے سے. تو جو لوگ سوتے نہیں ہیں ان کی ریسٹ پوری نہیں ہوتی اور وہ مینٹل النس کا شکار ہوتے ہیں. اب لاسٹ بہت امپورٹنٹ پوائنٹ ہے 8ویں نمبر پہ، جو کہ ہے ٹرسٹ. ٹرسٹ کیا ہے؟ ٹرسٹ آن یور سیلف. سب سے پہلے اپنے اوپر کتنا آپ ٹرسٹ کرتے ہیں، آپ کو اپنے اوپر کتنا یقین ہے کہ آپ اپنی عادات کو بدل سکتے ہیں. پھر ٹرسٹ ہے اپنے ریلیشن شپ میں، کہ آپ کی فیملی، آپ کے جو ارد گرد لوگ ہیں کمیونٹی میں، آپ کے بہن بھائی، ماں باپ، رشتہ دار، دادا نانا نانی، ان سے آپ کا کتنی محبت ہے، کتنا آپ ان سے ملتے ہیں، آپ کتنا سوشل ہیں. اور لاسٹ میں آپ کا مین جو ٹرسٹ کا لیول ہے وہ سپیریئر پاور سے ہے، جسے ہم جیسے ہم بینگ اے مسلم اللہ تعالیٰ کو سب سے سپیریئر پاور مانتے ہیں. تو آپ کا اللہ پہ ٹرسٹ کتنا ہے. آپ نے دیکھا ہوگا کہ جو لوگ اپنے ایمان میں مضبوط ہوتے ہیں، اپنے اوپر ٹرسٹ کرتے ہیں، ان میں سوئسائڈل ٹینڈنسی بہت کم ہوتی ہے. لیکن جن لوگوں کو نہ خدا پہ یقین ہوتا ہے، نہ خود پہ یقین ہوتا ہے، نہ اپنے سے محبت کرنے والوں پہ یقین ہوتا ہے، انہی میں یہ ڈپریشن اور اس طرح کی ذہنی بیماریاں پائی جاتی ہیں. وہ یہ کہتے ہیں کہ مینٹل النس کی پہلی نشانی یہ ہے کہ انسان سوشل نہیں رہتا، وہ لوگوں سے ڈرتا ہے، لوگوں سے ملتا نہیں ہے، محبت لوگوں سے نہیں کرتا، اور اس کی یہ جو کیپیسٹی ہے یہ ختم ہو جاتی ہے، کیونکہ وہ خود پہ ہی ٹرسٹ نہیں کر رہا ہوتا. اور وہ یہ اس کے اندر یہ نیگیٹو تھاٹس آتی جاتی ہیں کہ شاید لوگ مجھے پسند نہیں کرتے. تو سب سے پہلے اپنے اوپر ٹرسٹ کرنا، اپنے اوپر بلیو کرنا ضروری ہے. پھر اپنے ارد گرد اپنے رشتہ دار، اپنے جو آپ کے فیملی ممبرز ہیں، فرینڈز ہیں، ان پہ، اور سب سے امپورٹنٹ اللہ تعالیٰ پہ یقین رکھنا ضروری ہے. تو یہ 8 وہ پرنسپل ہیں جن پہ اگر ہم عمل کر لیں تو ہم اپنی ذہنی صحت کو امپروو کر سکتے ہیں. مجھے امید ہے آج کی ویڈیو سے آپ کو بہت فائدہ ہوا ہوگا، اور آپ اس ویڈیو کو میکسیمم لوگوں کو شیئر کریں گے تاکہ مینٹل النیسز سے بچا جا سکے اور اپنے آپ کو مینٹلی فٹ رکھا جا سکے. تھینک یو سو مچ. اللہ حافظ.